नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके कव्वाली भजन भोला जी के। और दिल से बताओ तानी भैया कि एकरा के अगर लाइव म्यूजिक बनवा के बढ़िया से गा देता नहीं तो एकदम दिल के छू जाए गीत। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं मिलत, सही तुकबंदी नहीं मिलत, या आपके मनपसंद के मैटर नहीं मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और रुआ कोनो प्रकार के मैटर लिखवाओगे बा बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिल जाए। व्हाट्सएप के जरिए नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मैटर देखल जा फिलहाल कैसे गाँव के बाटे। एगो लइका बाबा के दरबार में गइल बा, बाबा से का कहता कि एगो पगली से कइले बानी प्यार भोला जी, एगो पगली से कइले बानी प्यार भोला जी, मिला दी होई बड़ी उपकार भोला जी, मिला दी होई बड़ी उपकार भोला जी। कामर लेके आइब हर साल दरबार भोला जी, हो कामर लेके आइब हर साल दरबार भोला जी, मिला दी होई बड़ी उपकार भोला जी, मिला दी होई बड़ी उपकार भोला जी। तो भैया मुखड़ा लेके उपस्थित रहनी, थोड़ा सा हमारा आवाज़ बाझल बाटे, रहुआ एकरा के ऊपर से गा सकीले थोड़ा सा हाई स्केल में। अगर ये गाना बढ़िया से लाइव गा देता नहीं भैया तो एकदम दिल के छू जाई। मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा हमार 8874473128। तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आई तो लाइक करब, कमेंट करब। और चैनल पर अगर पहली बार आए लोग भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।